ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रदेश म आज संझा तक कोरोना संक्रमित मरीज 26 नवा मरीज के पुष्टि होए हे। एमा 13 मरीज राजधानी रायपुर के हरय। राज्य सरकार ह सबो ग्राम, जनपद अउ जिला पंचायत मन म 15वां वित्त आयोग डहार ले जारी राशि आवंटित कर दे हे। अउ प्रदेश के सबो कोविड अउ आने अस्पताल मन म वीडियो कॉन्फ्रेंसिंग अउ टेलीमेडिसिन के माध्यम ले इलाज संबंधी परामर्श देबर रायपुर के मेकाहारा म Centre of Excellence Telemedicine Hub स्थापित करे गे हे। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म आज संझा तक कोरोना संक्रमित 26 नवा मरीज के पुष्टि होए हे। एमा 13 मरीज राजधानी रायपुर के हरय। उहें, जगदलपुर ले 10 अउ दंतेवाड़ा ले तीन मरीज मिले हे। राजधानी रायपुर म मिले 13 कोरोना मरीज मन म एम्स के मेडिकल स्टोर के कर्मचारी अउ एक झिन सिविल इंजीनियर शामिल हे। एकरे संग विदेश ले आए एक झिन छात्र अउ दिल्ली ले आए एक झिन माईलोगिन घलो कोरोना संक्रमित पाए गे हे। ओती, बस्तर जिला के दरभा विकासखंड मुख्यालय म स्थित क्वारेंटाइन सेंटर म आज 10 प्रवासी मजदूर मन के रिपोर्ट कोरोना पॉजिटिव आए हे। ए सबो मरीज ल इलाज बर मेडिकल कॉलेज डिमरापाल म भर्ती कराए गे हे। स्वास्थ्य विभाग ह पाछू 21 जून के इंडिगो विमान ले नई दिल्ली ले रायपुर अवइया यात्री मन ले क्वारेंटाइन म रेहे के अपील करे हे। ए विमान म यात्रा करइया एक झिन यात्री कोरोना पॉजिटिव पाए गे हे। स्वास्थ्य विभाग ह ए विमान ले अवइया यात्री मन ले सुरक्षा ल देखत पेड क्वारेंटाइन के दिशा निर्देश के कड़ाई ले पालन करे बर केहे हे। प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना के दूसर चरण म 5 अउ महीना तक देश के 80 करोड़ लोगन के बीच परिवार के जम्मो सदस्य ल 5 किलो गेहूं अउ चाउर अउ हरेक लाभार्थी परिवार ल 1 किलो चना मुफत म दे जाही। केंद्रीय खाद्य अउ सार्वजनिक वितरण मंत्री रामविलास पासवान ह ए योजना के दूसर चरण के जानकारी दिन अउ राज्य मन ल उपराहा खाद्यान्न उपलब्ध कराए बर सरकार डहार ले उठाए गे कदम के जानकारी घलो दिन। ओमन ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के प्रतिबद्धता ल बतावत कहिन कि देश म गरीब अउ जरूरतमंद मनखे भूखे झन रहय। कोरोना वायरस महामारी के बेरा बरसा अउ आगामी तिहार के मौसम के दौरान ओमन ल मुफत म राशन दे जाही। श्री पासवान ह कहिन कि 30 नवंबर तक राष्ट्रीय खाद्य सुरक्षा अधिनियम के लाभार्थी मन ल कुल 200 लाख मीट्रिक टन अनाज अउ 9,78,000 मीट्रिक टन चना बांटे जाही। ओमन बतइन कि प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना के दूनों चरण म कुल मिला के 1,50,000 करोड़ रुपया खर्चा होही। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के आरक्षण केंद्र मन म पाछू 22 मई ले 30 जून तक आरक्षित टिकट बुकिंग के दौरान 3,03,000 ले जादा यात्री मन ह टिकट रद्द कराए हे, जेखर अवेजी म यात्री मन ल 19 करोड़ 67 लाख रुपया ले जादा के रिफंड दे गे हे। अइसने ऑनलाइन ई-टिकट ले 26,000 ले जादा यात्री मन ह टिकट रद्द कराए हे, जोन मन ल 1 करोड़ 88 लाख रुपया ले जादा के राशि वापिस करे गे हे। इही बीच, नई दिल्ली ले बिलासपुर तक चलइया राजधानी स्पेशल ट्रेन के बेरा म आंशिक परिवर्तन करे गे हे। राज्य सरकार ह सबो ग्राम, जनपद अउ जिला पंचायत मन म 15वां वित्त आयोग डहार ले जारी राशि आवंटित कर दे हे। केंद्र सरकार ह प्रदेश के पंचायती राज संस्था मन बर 363 करोड़ 50 लाख रुपया के राशि जारी करे रिहीन। प्रदेश के पंचायत अउ ग्रामीण विकास ह सबो जिला पंचायत के मुख्य कार्यपालन अधिकारी मन ल परिपत्र जारी करके ग्राम अउ जनपद पंचायत मन के बैंक खाता म तुरते राशि अंतरित करे के निर्देश दे हे। 15वां वित्त आयोग ले मिले अनुदान ल राज्य वित्त आयोग के अनुशंसा म ग्राम पंचायत मन ले 90, जनपद अउ जिला पंचायत मन म 5-5 प्रतिशत राशि बांटे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आघू बाढ़न बाचे समाचार डहर। राज्यपाल अनुसुईया उइके ले आज राजभवन म केंद्रीय खादी अउ ग्रामोद्योग मंत्रालय के छत्तीसगढ़ राज्य कार्यालय के उप मुख्य कार्यकारी अधिकारी एस.एस. त्रिभुवन ह भेंट करीन। ए मउका म राज्यपाल ह कहिन कि प्रधानमंत्री ह आत्मनिर्भर अभियान के शुरुआत करे हे। ओमन किहीन कि एखर बर जरूरी हे कि युवा मन ह स्वरोजगार ले जुड़य। ग्रामीण अउ आदिवासी क्षेत्र म माईलोगिन मन घलो स्व सहायता समूह बना के खुदे उद्यमी शुरू कर सकथे। एखर ले माईलोगिन मन जागरूक अउ सशक्त होही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज राजधानी रायपुर म 19 एकड़ म बनाए गे ऑक्सीजोन के लोकार्पण करीन। करीबन 11 करोड़ रुपया के लागत ले बने ए ऑक्सीजोन पर्यावरण संरक्षण म सुघ्घर भूमिका निभाही। ए मउका म मुख्यमंत्री ह चंदन के पउधा लगइन। कलेक्ट्रेट परिसर के तीर बनाए गे ए ऑक्सीजोन म अब तक 4 करोड़ रुपया के राशि ले 75 प्रजाति मन के 4000 ले जादा पेड़ पौधा लगाए गे हे। प्रदेश के सबो विशेषकृत कोविड अउ आने अस्पताल मन म वीडियो कॉन्फ्रेंसिंग अउ टेलीमेडिसिन के माध्यम ले उपचार संबंधी परामर्श दे बर रायपुर के मेकाहारा म Centre of Excellence Telemedicine Hub स्थापित करे गे हे। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह प्रदेश के पहिली ए टेलीमेडिसिन हब के उद्घाटन करीन। ए मउका म स्वास्थ्य मंत्री ह कहिन कि ए टेली कंसल्टेशन हब के माध्यम ले राज्य के सबो अस्पताल अउ हेल्थ एंड वेलनेस सेंटर आपस म इंटरनेट के माध्यम ले जुड़ के चिकित्सा विशेषज्ञ मन ले इलाज ले संबंधित ऑनलाइन परामर्श ले सकही। प्रधानमंत्री फसल बीमा योजना के तहत किसान खरीफ फसल मन के बीमा लोक सेवा अउ सामान्य सेवा केंद्र मन ले करा सकथे। एखर बर कोनो शुल्क नइ लागय। काली 1 जुलाई ले फसल मन के बीमा कराए के कार्रवाई शुरू हो गे हे। राजनांदगांव जिला म किसान मन बर ए सुविधा 1000 ले जादा सेंटर मन म शुरू हो गे हे। जिला बर Agriculture Insurance Company of India Limited ला अधिकृत करे गे हे। ए योजना के तहत ऋणी अउ अऋणी किसान मन अपन फसल मन के बीमा अवइया 15 जुलाई तक करा सकही। भारतीय जनता युवा मोर्चा ह काली प्रदेश सरकार के कथित वादाखिलाफी के विरोध म आंदोलन करे के निर्णय ले हे। भारतीय जनता युवा मोर्चा के प्रदेश अध्यक्ष विजय शर्मा ह बतइन कि काली 3 जुलाई के मंझनिया 3 बजे सोशल डिस्टेंसिंग के पालन करत तीन के संख्या म कार्यकर्ता अउ युवा जनप्रतिनिधि अपन-अपन घर म सरकार के पुतला जलाही अउ एखर सोशल मीडिया म सीधा प्रसारण करही। बीजापुर जिला के जांगला थाना क्षेत्र म माओवादी मन ह पाछू रतिहा एक झिन सहायक आरक्षक के धारदार हथियार ले हत्या कर दीन। पुलिस अधीक्षक कमलोचन कश्यप ह घटना के पुष्टि करत बतइन कि फरसेगढ़ म पदस्थ सहायक आरक्षक सोमारू पोयाम छुट्टी म अपन घर ग्राम माटवाड़ा गे रिहीन, जिहां पाछू रतिहा माओवादी मन गांव म ही तीर अउ टंगिया ले हमला कर दीन, ओकर हत्या कर दीन। ए घटना म आरक्षक के मां अउ पिता घायल होगे। बलरामपुर जिला म आज होय सड़क हादसा म एक झिन दंपत्ति के मौत होगे। खबर के मुताबिक, जिला के रामानुजगंज थाना के तहत एक झिन दंपत्ति मोटरसाइकिल ले महाराजगंज जावत रिहीन। इही दौरान आरागाही के तीर हाईवा ह मोटरसाइकिल ल टक्कर मार दिस। ए हादसा म मउका म ही दंपत्ति के मौत होगे। पुलिस ह हाईवा ल जब्त कर लीन। जांजगीर चांपा जिला के अमोदा रेत घाट के तीर काली रतिहा रेती ले भरे हाईवा ह जांजगीर एसडीएम के गाड़ी ल ठोकर मार दीन। ए हादसा म कोनो जनहानि नइ होय हे। उहें, ए दौरान रेती घाट म अवैध उत्खनन अउ परिवहन ल लगे नौ ट्रैक्टर, चार हाईवा अउ एक जेसीबी ल जब्त करे गे हे। एती बलौदा क्षेत्र म घलो तहसीलदार अउ नायब तहसीलदार के टीम डहार ले अवैध रेत परिवहन करत छै ठिन गाड़ी ल जब्त करे गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। प्रदेश म आज संझा तक कोरोना संक्रमित 26 नवा मरीज मिले के पुष्टि होय हे। एमा 13 मरीज राजधानी रायपुर के हरय। राज्य सरकार ह सबो ग्राम, जनपद अउ जिला पंचायत मन म 15वां वित्त आयोग डहार ले जारी राशि आवंटित कर दे हे। अउ प्रदेश के सबो कोविड अउ आने अस्पताल मन म वीडियो कॉन्फ्रेंसिंग अउ टेलीमेडिसिन के माध्यम ले इलाज संबंधी परामर्श दे बर रायपुर के मेकाहारा म Centre of Excellence Telemedicine Hub स्थापित करे गे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।